सबले पहिली आप जम्मो झन ला मोर डहान ले प्यार भरा नमस्ते, जोहार छत्तीसगढ़। मैं बसु सोनकर अपन चैनल छत्तीसगढ़ के बहुरानी में आप सबके अभिनंदन करत हौं, जोहार करत हौं। त कैसे हो आप मन ह? आशा करत हौं आप सब बढ़िया हो और सुख से हो। जैसे कि मैं आप सब ला बता के रखे हौं संगवारी हो, मैं ह रोज के ब्लॉग शूट नहीं कर पाऊँ, काबर कि मोला बड़ काम रहथे, थोड़ा व्यस्त चलत हौं, ओकर कारण रोज के नहीं करों ब्लॉग शूट, रोज या डेली या सप्ताह नहीं डाल सकों। मैं बस कुछ खास फंक्शन रही ना, तभे डालत हौं। और आज हरे खास ओकेजन, का हरे ला बताए तो आज हरे करवा चौथ। हर सुहागिन महिला मन बर खास दिन रथे भाई, वैसे मोरो बर हरे। महूँ उपास रखे हवों। तो अभी तो मैं हो गया नहा धो के रेडी। देखो, अभी नहा हूँ, बाल मन गीला हे। बाकी पूरा तैयारी तो हो चुके हेवे, बस फल फूल और मिठाई खरीदना बाकी है। ओकर लिए मैं जाहूँ मार्केट, ओकर बाद आए के बाद मैं बताहूँ आप मन ला का का तैयारी लगथे और का का तैयारी मैं करथों तेला। बाकी मन का तैयारी करथे नहीं पता, लेकिन मैं ह जब से आहूँ ना तब से जे हिसाब से मैं पूजा करथों, मैं वैसने पूजा करथों भाई। मैं अपन पूजा पद्धति बदलाव नहीं करों, जैसे चलत रथे मोर पूजा, मोर पूजा वैसने चलथे। बने रहा मोर साथ में। थोड़ा देर बाद में हाँ मार्केट जाहूँ, मार्केट के नज़ारा तो नहीं दिखाऊँ, बस दिखा रखे। बाद में हमर देरानी हाँसत हे। हमर सीमा बड़ खुश हो जाथे, मैं ब्लॉग शूट करत होते। अपन ह तो नहीं आए, शर्माथे मोर ब्लॉग में। और तुझे देख के हाँसत रथे हो। बने रहा संगवारी हो मोर साथ में। अच्छा हाँ, सब सोचत हो ये करवा चौथ के उपास हे, तैयारी भी करनी सोचत हे, लेकिन यहाँ मेहंदी काबर नहीं लगाए? देखो मोर हाथ खाली खाली लगत हे, मेहंदी नहीं लगा हूँ, काबर के ओकर रीज़न हे। मोर बेटा में थोड़ा से वो हो हे। दिखा बेटा, आ तो राजा, आप सब देख के सब दिखा दे। नहीं दिखा बोलथे। मोर बेटा ल हो गए हे गलवा, वो गलवा माता, ओकर कारण में ये सब चीज वर्जित माने जाथे, सब चीज में जब माता आथे त ओकर कारण हमन ये सब नहीं करत हन अभी। भूंजे बघारे वाले साग पान घलोक नहीं खात हन, और मेहंदी वेहंदी घलोक नहीं लगा हन ओकरे कारण में। तो बने रहा संगवारी हो मोर साथ में। अब्बड़ धूप हे संगवारी हो, मैं जात हूँ मार्केट, कुछ सामान खरीदे के ओला लाए बर। तो मैं पैदल पैदल जात हूँ, शॉर्टकट पर ले जात हूँ, पैदल पैदल भी मोर बढ़िया लगथे। बहुत डाउन ले घूम के मार्केट जाना अच्छा लगे, हमारे घर से बहुत नज़दीक पड़थे, शॉर्टकट में जाबे तो एकर कारण मैं यही बर ले जात हूँ, मोर बढ़िया लगथे। तो वहाँ पहुँचे तो कहूँ भाई। मैं आ हूँ फैंसी स्टोर, कुछ कुछ मोला खरीदना है सामान ओकर लिए। तो फैंसी स्टोर वाली कहाँ है, दिखत नहीं है, तो मैं आराम से बैठी हूँ पर यहाँ। वही फिर कुछ सामान खरीदूँ, ओला दिखाऊँ मैं यहाँ। मोर पूजा के तैयारी पूरा हो गए संगवारी हो। ये देखो फल, मिठाई, पूजा के सामान। अब ये पानी डालहूँ मैं करवा में, मोर करवा माता घलो तैयार हो गए, हार वार बना ले हूँ, सब बाद में पहनाहूँ। और पूजा पूरा सामान तैयार है। थोड़ा देर में पूजा स्टार्ट होही, काबर कि अभी तैयार तो नहीं हों मैं, तैयार होए के बाद अपन कैसे तैयार होत हूँ दिखाहूँ, आप मन बताहू कैसे लगत हो तेला। तो बने रहा मोर साथ में। मैं हो गयो तैयार, बस दुल्हन जैसे तैयार हों मैं। हाँ, मोर बेटा बोला दुल्हन जैसे काबर तैयार होस, गजरा, बिंदिया, चूड़ी, मैं हो गयो तैयार। हाँ, हाँ तो पापा सन, हाँ तो पापा सन शादी करहूँ। मोर बेटा बोलथे जा पापा सन शादी कर ले करके। चुप रह बदतमीज। अब पूजा पाठ चालू करबो हमन। हाँ, हमर घर सब जन आ गे हन, सब जन सकला गे हन, मोर सास आ गे, पतिदेव आ गे। अब पूजा पाठ तैयार करबो। ये हरे, मैं साड़ी के बारे में नहीं बताहूँ, ये साड़ी हरे मोर शादी के। ये देखो, ये मोर शादी के साड़ी आज से 13 साल पहली, तो वो जमाना में ऐसा साड़ी चले। सितारा वाले चकमिक चकमिक। एला आज मैं पहिने, वैसे करवा चौथ में पहिनथों मैं अपन शादी के साड़ी ला। बने रहा मोर साथ में। मोर बेटी ल ओकर बाबू मार दिस भाई, बाबू मीन्स एकर भाई हा। एकर सेती अब्बड़ रोवत मोर बेटी कठल कठल के ससुराल जाए कर। अब मोर बेटी हाँसत हे। स्माइल ले ना भाई, स्माइल दे ना जल्दी, तहन अभी चंदा मामा होही तहन हम पूजा पाठ करबो। दे तो। हाँ, मान गे मोर बेटी। मोर बेटी बेटा मन अब्बड़ झगरा होथे। दुनिया लखन ले लखदार हे, इमन भाई बहिनी हे। दुनिया में कोई भाई बहिनी नहीं हे, इमन हावे दू झन, कियान अउ साई। नहीं वो, मायरा अउ कियान, मायरा अउ कियान। एक झन ला मनाहो, तब दूसरा ला मनाए लगथे, अतिक झगरा होथे तुन भाई बहिनी के, एक ला मनाबे, दूसरा ह रोथे, अब बाबू घलक मान गे। आय बोले, लिपस्टिक खराब होई। ले तो लेना, हाँ। लिपस्टिक लगो दी करती। हाँ। हाँ जी, तो शेरवानी काबर नहीं पहने त जोड़ी। अब पूजा पाठ हो गे संगवारी हो, पूजा पाठ करे के बेरा तो शूटिंग नहीं कर पाए हों, काबर कि अब कैसे शूट करूँ भाई पूजा करत करत, शूटिंग नहीं करे हों। अब चंदा माता के वेट करत हवन, वो निकलही तब फिर पूजा पाठ करबो। हाँ, अभी अतकी पूजा करे हवन, अभी वो पूजा काहे लइका मन ह जागत रथे ना, तो मन ह शूटिंग वूटिंग कर लेथे, लेकिन हाँ, मैं ह खुद पूजा करत रहेंव। अब स्टैंड विस्टैंड में लगा के पूजा नहीं करंव भाई, मोला एकदम अजीब टाइप के लगथे कि सबो चीज ला शूट करत हे इसे, तो एकर सेती मैं शूट ज्यादा नहीं करंव। बस पूजा करथंव, ओकर बाद दिखाथंव का का नियम पद्धति, ओला नहीं बतावंव मैं ह, मैं अपन से कर लेथंव पूजा। हमर साथ में कैमरा में नहीं आते, कैमरा में आवत, आवत, आवत। हो गे पूजा पाठ, चंदा माता घलो हो गे, ओकरो पूजा कर लेन, मोर पति देव घलो कहत हेवे, का करत हे, नहीं बताओ, बदनाम करत हे। मंजन खाता थे। तो पूजा पाठ कंप्लीट हो गे, अब हमन हो गे फ्री, अब खाबो खाना पीना जो भी बने हमर घर ओला, ओकर बाद में अपन वीडियो में करथों ही कर ले अंत। मोला देव विदा, नहीं ना, मोला देव विदा। अब से बताओ ना, ये मोर शादी के साड़ी है, ये मोर शादी के दुपट्टा है। कैसे लगत बाबू? अच्छा। अच्छा लगत है ता? एक नंबर। एक नंबर, हाँ। एक नंबर राजकुमारी। और गिर गया हाथ आके। चलो कहीं नहीं, अब निकालबो सब ला। चलो मोला देव विदा, टाटा बाय बाय। हो गे ना? चलो मोला देव विदा, टाटा बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट। अब करके बता।